सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त ज्वजलपा, अले जय मसीह। थौं सकल नेवाःतय्‌गु निंतिं नेवाः इसाई साहित्य केन्द्रया ग्वसालय् नेपाल भासं छगू न्हूगु आशा ज्याझ्वः ज्वनाः जि पास्टर प्रेम महर्जन थ्व ज्याझ्वः न्ह्यज्याकीगु निंतिं छिकपिन्थाय् न्ह्यःने वयाच्वनागु दु। थ्व ज्याझ्वः हप्ताया निन्हु बुधबार व बिहिबार सुथय् 7:30 बजेनिसें 8 बजे तक गुड न्युज एफएम 105.1 मेगाहर्जय् न्यनादीत सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त इनाप यानाच्वना। थ्व ज्याझ्वःया उद्देश्य धइगु हे झीगु थःगु भाय् छ्यलेगु व ब्वनेगु बानी यायेगु खः। अले सकल नेवाःतय्‌त नेपाल भासं बाइबल ब्वनाः व थ्व ज्याझ्वः न्यनाः उत्साह दयेमा। थ्व ज्याझ्वलय् नेवाः भासं वचन बियादीत तसकं हनेबहःम्ह पास्टर डाक्टर मंगलमान महर्जन नं झायादी। थ्व ज्याझ्वःयात छिकपिन्सं यय्‌कादी धइगु जिमिसं आशा यानाच्वना। आः छिकपिन्त नेपाल भासं छपु म्ये न्यंके त्यनागु दु। न्यनाः न्ह्याइपुकादिसँ। शरीर झीगु देगः, मनय् दुने येशू। वय्‌कः धात्थें प्रभु हे खः। वय्‌कः धात्थें प्रभु हे खः। शरीर झीगु देगः, मनय् दुने येशू। वय्‌कः धात्थें प्रभु हे खः। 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 न्हापागुलि पुजा ज्या झीसं यानाच्वना। मस्यू सु खः धात्थें हे प्रभु मातुमालाच्वना। पवित्र बाइबलय् थथे च्वयातःगु दु, लँ सत्य जीवन येशू प्रभु हे खः। पवित्र बाइबलय् थथे च्वयातःगु दु, लँ सत्य जीवन येशू प्रभु हे खः। शरीर झीगु देगः, मनय् दुने येशू। वय्‌कः धात्थें प्रभु हे खः। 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 झीसं झीगु शरीरयात स्यंकेगु याये मज्यू। म्वाःमदुगु नयाः त्वनाः झीपिं जुइ हे मज्यू। येशूया वचनय् येशूया म्ह हे प्रभुया देगः खः। येशूया वचनय् थथे धयातःगु दु, मनूया म्ह हे प्रभुया देगः खः। शरीर झीगु देगः, मनय् दुने येशू। वय्‌कः धात्थें प्रभु हे खः। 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 थ्व म्ये न्यनाः पक्का हे न्ह्याइपुकादिल धइगु मनं तुनाच्वना। थौं जिपिं परमेश्वरया वचन ज्वनाः छिकपिनिगु न्ह्यःने वयाच्वनागु दु। परमेश्वरया वचन जीवन बीगु वचन खः। उकिं थ्व वचन न्यन धाःसा सकसित भिं जुइ। थौंयागु वचन तसकं हनेबहःम्ह पास्टर डाक्टर मंगलमान महर्जनपाखें न्यनादिसँ। सकसितं जय मसीह, नमस्कार, ज्वजलपा। झी पवित्र बाइबल धर्मशास्त्रया न्हूगु नियम अथवा न्हूगु करार नं धाइ थौंकन्हय्, उके थासं स्वया वयाच्वनागु खः। उके छगू किताब दु, पहिलो कोरिन्थी, पावलं च्वःगु पति पहिलो पत्र कोरिन्थी। उकेयु झी थौं 9 अध्याय स्वयेत्यनागु दु। 9 अध्याययु 1 पदंनिसें 14 पद तक स्वये। 9 अध्याय, पहिलो कोरिन्थी 9 अध्याययु थन 1 पदंनिसें 14 पद तक झी स्वये। छिकपिन्के बाइबल दःसा स्वयादी फु, जिं छकः ब्वने। अले ब्वने धुंकाः थुके च्वयातःगु खँ छु खः, थुइकेत झी कोसिस याये। थथे च्वयातःगु दु। प्रेरिततय्‌सं यायेमाःगु याये ज्यू खँ। थन धयातःगु, जिं जक यःथें याये मदु ला? जि जक छम्ह प्रेरित मखु ला? झी प्रभु येशूयात जिं जक खनागु मदु ला? छिमित परमेश्वरयागु भिंगु खँ न्यंकाः विश्वास याका तयाम्ह जि हे मखु ला? मेपिन्सं जितः प्रेरित धकाः मानय् मयाःसां छिमिसं ला जितः मानय् यानाच्वंगु दु। छिमिसं प्रभुयात विश्वास यानाः ज्या यानाच्वंगुलिं हे नं जि छम्ह प्रेरित खः धकाः बांलाक सी दु। जितः कुंखिनीपिन्त जिं थथे लिसः बी, थथे ज्या याना च्वंसेंलि जिं जक नयेत्वने मथ्याः ला? मेपिं प्रेरिततय्‌सं याना जू थें जिं जक याना जुइ मदु ला? प्रभुया किजापिन्सं व पत्रुसं याना जू थें जि जक थः कलाः ज्वनाः चाःहुला जुइ मदु ला? बारनाबासं व जिं जक ज्या यानाः नया जुइमाः धयागु दु ला? सुं सिपाइँनं थःम्हं हे खर्च यानाः ज्या याइ ला? दाखमा प्यूम्हय्‌सिनं दाख नये मदइ ला? जवानं थःम्हं लहिनातःपिनिगु दुरु मत्वनी ला, अथवा दुरु त्वने मदइ ला? थथे न्हियान्हिथं जुयाच्वनीगु खँयात जि थःम्हं हे धायेमाःगु मदु, छाय्‌धाःसा व्यवस्थाय् नं थ्व हे खँ च्वयातःगु दु। व्यवस्थाय् नं दाइँ याइबलय् द्वहंयागु म्हुतुइ पिचा तया बी मते अथवा म्हुतु तिना बी मते धकाः मोशां च्वया थकूगु दु। द्वहं थें जाःम्हय्‌सित ला परमेश्वरं थुकथं स्वयादी धाःसा झीत जक स्वयामदी ला? थ्व खँ झीगु निंतिं नं च्वयातःगु खः। बुँ पालिम्हय्‌सिनं व वा ल्हइम्हय्‌सिनं थःत छुं दइ ला धकाः हे ज्या याइ। जिमिसं नं प्रभुयागु वचन पुसा ह्वले थें छिमित न्यंकागु दु। अय्‌जूगुलिं जिमिसं छिमिके छुं काल धकाः अजू चाये माःगु दु ला? मेपिन्सं ला छिमिके अथे कयाच्वंगु दु धासेंलि जिमिसं जक काये मथ्याः ला? जिमिसं ला छिमिके छुं कयागु मदुनि। ख्रीष्‍टयागु भिंगु खँ न्यंका जुइबलय् छुं पंगलः मवयेमा धकाः जिमिसं थथे सह यानाच्वनागु खः। देगलय् ज्या याइपिन्सं अथवा मन्दिरय् ज्या याइपिन्सं देगलय् नये दइ। अले बलि बीथाय् ज्या याइपिन्सं नं थःगु ब्व काये दइ धकाः छिमिसं सि हे स्यू। अथे हे भिंगु खँ न्यंकीपिन्सं नं भिंगु खँ हे नयेत्वने यायेमाः धकाः प्रभुं धयादीगु दु। आमेन। थन झीत पावलं धयादीगु खँ प्रेरितया अधिकार झीके नं दु। आः थन विशेष नं खँ धयाच्वंगु चाहिँ प्रभुया ज्या याइपिं मनूत, सुसमाचार न्यंकः जुइपिं मनूत, झी थौंकन्हय् पूर्णकालीन सेवक नं धाइ, चर्चय् ज्या याइपिं, संस्थाय् ज्या याइपिं, येशू ख्रीष्टया विषयलय् खँ कना जुइपिं मनूतय्त झीसं व वचन न्यंकीगु अनुसार वचनय् ज्या याइपिन्त झीसं चर्चय् थासं हे, झीसं हे ग्वाहालि यानाः इमित नकेमाः। इमिसं न्ह्याबलें नं उ किसिमं ज्या याना जुइ फइ मखु। अय्जूगु कारणं बाइबलय् यक्व प्रमाणत दु। मोशां व्यवस्थाय् च्वयातःगु खँनिसें कयाः थन प्रमाण बियाच्वंगु दु धकाः थ्व खँ पावलं छगू प्रमाण सहित विश्वासय् ज्या याइपिं मनूतय्त, चर्चय् ज्या याइपिं मनूत, सुसमाचार कं वनीपिं मनूत, व हे सुसमाचार हे नयेमाः। अथवा उकिया थासं इमित नं झीसं ज्याला बीमाः, तलब बीमाः धइगु खँ पावलं धयाच्वंगु दु। आः झीसं 1 निसें 2 पद तक स्वल धाःसा पावलया प्रेरितपन धाइ। पावलया प्रेरितपन धइगु चाहिँ छु लय् धाःसा अधिकार साथ सुसमाचार न्यंकेगु। व चाहिँ विशेष यानाः 12 जना चेलात धाइ, 12 म्ह चेलातय्त प्रेरितया अधिकार प्रभु येशू ख्रीष्टं ल्यया बियादिल। व हे तुं अधिकार खास थन पावलत नं ब्यूगु दु, जि नं छम्ह प्रेरित खः धकाः थन दाबी यानाः प्रमाण यायेत स्वयाच्वंगु पति खँ खः। प्रेरित यायेगु लागि छु छु अधिकार माः ले धाःबलय् प्रेरित धइगु चाहिँ येशू ख्रीष्टया शिक्षा बांलाक थूम्ह, येशू ख्रीष्ट नाप नाप जुयाच्वंम्ह, येशू ख्रीष्टया पुनरुत्थान धइगु, येशू ख्रीष्ट सिनाः नं हानं स्वन्हु म्वाना वःगु पति प्रमाण स्वये फुम्ह, खंम्ह, दुम्ह, वइत जक प्रेरित धकाः धायेगु पति अधिकार दु धकाः इमिसं छगू नियम कानून थें तुं दय्कूगु खः। अय्‌जुयाः पावलं छु धाइ धाःसा, जि नं प्रभु येशू ख्रीष्टया शिक्षाय् हुर्के जुयाम्ह खः। येशू ख्रीष्टया पुनरुत्थान जिं नं अनुभव यानागु, जिं नं खंगु दु। छाय्‌धाःसा जितः प्रभु येशू ख्रीष्टं, झीसं प्रेरित धइगु किताबया 9 अध्यायलय् ब्वने धाःसा, पहिला वया नां शाऊल खः। येशू ख्रीष्ट नापलानाः, येशू ख्रीष्टं हे ल्ययाः, येशू ख्रीष्टं हे सुसमाचार लागि अलग याःगु कारणं यानाः, अले वया ज्यायात छ्वःगु कारणं प्रेरित धकाः नां ब्यूगु खः। येशू ख्रीष्टया पुनरुत्थान अनुभव यात। येशू ख्रीष्ट शिक्षाया अनुभव यात, येशू ख्रीष्टं अधिकार ब्यूगु पति। व हे जूगु कारणं पावलं छु धाइ धाःसा, जि नं मेपिं प्रेरित थें तुं छम्ह प्रेरित खः। तर जिगु विषयलय् गुलि मनूतय्‌सं थन धयाच्वंगु अनुसारं विश्वास मयाः, गुलि मनूतय्‌सं चाहिँ जिगु विरोध यानाच्वन। इमिसं स्यूसां नं मस्यूसां नं धायेमाल, इमिसं जिगु विरोध यानाच्वंगु दु। तर जिं धाये कि मेपिन्सं मानय् मयाःसां नं, तर छिमिसं ला जितः मानय् यानाच्वंगु दु नि। छिमित ला जिं प्रभु विषयलय् खँ कनाः प्रभुथाय् हयागु खः नि। अय्‌सा छिमिसं ला थ्व खँ स्यू धकाः पहिला 1 व 2 पदय् चाहिँ थःगु प्रेरितपनया अधिकारया विषयलय् प्रमाण बियाः खँ ल्हात। पावलं ब्यूगु पति शिक्षा खः, उकी अधिकार दु, व सत्य खः, परमेश्वरं प्रेरणा बियाः याकूगु खः, च्वकूगु खः धकाः पावलं थ्व खँ थन धयाच्वंगु दु। आः 3 पदंनिसें छु धाइ धाःसा, छु लय् सा मेपिं प्रेरितत, मेपिं चेलातय् गुपति अधिकार दु खः, व छु जितः अधिकार मदु ला? नयेगु त्वनेगु, मोजमजा यायेगु, कलाः ज्वनाः चाःहिउ वनेगु, व दक्व अधिकार जितः नं दु। छु जि व बारनाबास जक हे प्रभुया ज्या यानाच्वनेमाःगु, कलाः ब्याहा याये नं मज्यू, गनं नं वने मज्यू, छुं नं याये मज्यू, व जक, मेपिन्त धाःसा न्ह्यागु याःसां नं ज्यू, व खँ खः ला? व खँ ला मखु नि। जि नं अधिकार दु, जिके नं अधिकार दु। जि नं कलाः ब्याहा यानाः चाःहिउ वने फु। तर जिं व मयाना। जिं व मयाना धकाः थन पावलं विशेष यानाः धयाच्वं, जिगु समर्पणता प्रभुया सेवाया लागि जिं जीवन जिगु बियाच्वनागु दु। बारनाबासं नं व हे प्रभुया लागि थःगु जीवन हे बिल। उकिं व ब्याहा मयात धायेवं अधिकार मदुपति खँ मखु। ज्याला मकाल धायेवं व अधिकार मदुपति खँ मखु। तर प्रभुया सेवाया लागि चाहिँ पूर्ण रूपं प्रभुया सेवाया लागि बाधा मजुइमा। प्रभुया सेवाया लागि, ए, थ्व मनुखं थथे तलब कयाः ज्या यानाः नयाच्वन, थथे यात, अथे यात, व बाधा मजुइमा धकाः सुरु सुरुइलय् थःम्हं हे समर्पण बियाः, समर्पण यानाः, थःम्हं हे ज्या यानाः, थःम्हं हे कमाइ यानाः, बरु मेपिं मरुपिन्त नापं बियाः जिं छिमित सुसमाचार न्यंकाच्वनागु खः। छिमिके जिमिसं नयेगु त्वनेगु अधिकार कायेगु अधिकार दु। छिमिसं जिमित नके ला माःगु खः, तर नं छिपिं हे गरिब, छिपिं हे मस्यूनिपिं, न्हूपिं जूगु कारणं यानाः छिमित छाय् बाधा बीगु? ए, प्रभु वचन खँ कं वइपिन्त नके माः खनीसा, त्वंके माः खनीसा, जिमि थः हे ला नये मरु धयां गयो अप्ठ्यारो खँ थःपिन्त मवःसां ज्यू थुपिं ला अजू किसिमं बिचाः जुइ फु। अय्‌जूगु कारणं बाधा मजुइमा धकाः जिपिं थः हे ज्या यानाः, अंग्रेजी भाषां टेन्ट मेकिङ मिसनरी धाइ, थः हे पाल बुने यानाः, थः हे व्यवसाय छुं ज्या यानाः इमित सुसमाचार खँ कना। आः पावलं धयाच्वं, जिमिसं ला व याना याना, उद्धारया लागि यानाच्वना, छिमिके छुं कयागु नं मदु आः तक, छुं कयागु नयागु दःसा धा धकाः पावलं जिं छगू साहस साथं, फुर्ति साथं खँ कनाच्वंगु धयाच्वंगु पति खँ दु। उकिं झीसं थन सीका कायेमाःगु खँ, अले पावलं स्यनाच्वंगु खँ छु धाःसा, फतिं फत ला झीसं एकदमै भोलेन्टियर धाइ, स्वयंसेवक, ध्यबा हे मकाः, थः हे व्यवसाय, गुलिस्यां पसः दये फु, गुलिस्यां बुँज्या दये फु, गुलिस्यां सरकारी जागिर दये फु, गुलिस्यां छु छु ज्या दये फु, व ज्या यानाः नं फुर्सदया समयलय् अझ फुर्सद लिकयाः सुथय् बहनी न्हिनय् गुबलय् ज्यू प्रभुया सेवा यायेमाः, प्रभुया विषयलय् खँ कनेमाः, उकिया लागि छगू उदाहरण जुइमाः धकाः थन पावलं खँ ल्हाः धयाच्वंगु दु। उकिया लागि छगू साहस, उकिया लागि झीगु शक्ति नं माः, मन नं माः। आः झीसं थः हे ज्या यानाः सुसमाचारया लागि ज्या यानाच्वन धाःसा झीत सुनानं खास यानाः दोष बी फइ मखु। न्हापा न्हापा झी चर्चय् अगुवातय्सं, एल्डर डिकनतय्सं, थः व्यवसाय दुपिन्सं छु धयाच्वंगु दु धाःसा, थः हे ज्या यानाः सुसमाचार कं वन धाःसा फुर्ति साथं खँ कने फु। जिगु थज्याःगु मोटर वर्कसप दु, मोटर, मोटरसाइकल दक्वं सिलियु निसें दय्केगु दक्वं ज्या खः। जि चाहिँ थज्याःगु थज्याःगु पति कारखाना चलाय्म्ह मनू खः। जि थज्याःगु थज्याःगु पसः दुम्ह मनू खः। तर थौं फुर्सद कयाः प्रभु येशू ख्रीष्टया वचन गुलि महत्त्व खः, मनूतय्सं सुसमाचार न्यनेमाः, मुक्ति कायेमाः, पाप क्षमा प्रभु येशू ख्रीष्टके दु, व जक खँ जूगु कारणं यानाः जिपिं चाहिँ फुर्सद कयाः छिकपिन्त कं वयागु जक खः। जि थःगु हे व्यवसाय दु, थःगु हे व्यापार दु धकाः खँ कनेबलय् गुलि शक्ति दु। गुलिं गुलिं सरकारी जागिर मनूत, हाकिम, अय्‌नसां नं प्रभुया लागि गां गामय् वनाः सुसमाचार न्यंकं वनी। अले खँ ल्हालं ल्हालं खँ जुइबलय् चाहिँ जिगु जागिर चाहिँ थन खः, थन खः, थन खः, सरकारी अफिसय्, जि चाहिँ खास यानाः फुर्सद कयाः प्रभुया सेवा यायेगु लागि प्रभुं ब्यूगु पतिगु इनाम खः, प्रभुं ब्यूगु आशिष खः, वइत लुमंकाः चाहिँ जि चाहिँ नि छिकपिन्त सुसमाचार न्यंके धकाः वयागु। जिं थें तुं छिकपिन्सं नं प्रभुत म्हसीके फयेमा धकाः। तर मेपिन्सं दां ब्यूगु कारणं यानाः, मेपिन्सं चाहिँ थथे या अथे या धकाः लोभ क्यंगु कारणं यानाः क्रिस्चियन जुयागु नं मखु, खँ कं वयागु नं मखु। उ किसिमं झीसं साक्षी बी फत धाःसा झीगु लागि छगू बल्लाःगु पति साक्षी नं जुइ, सुनां झीत दोष लगे याये नं फइ मखु। अथे धायेवं सकलें मनूतय्सं थ्व याये माः धइगु खँ ला मखु, याये फइ धइगु खँ नं मखु। तर थन पावलं उदाहरण धयावयाच्वंगु खँ छु धाःसा, जिमिके अधिकार दःसां नं जिमिसं छिमिके छुं नं मकया, तर नं गुलि मनूतय्त चाहिँ झीसं याये माः, बी माः, व छु ले धकाः थन धाइ कि, सुं सिपाइँनं थःम्हं हे खर्च यानाः ज्या याइ ला? सरकारय् सिपाइँ, पुलिस, मिलिटरी, उके भर्ना जूनिपिं मनूतय्सं थःगु छेँ बुँ दक्वं मियाः जागिर नःवनी ला? अथवा ज्याला मकासे, तलब मकासे सिपाइँलय् भर्ना जूवनी ला? व ला भर्ना जुइ मखु। व ला सरकारं तलब बीनिसा, सरकारं नकीनिसा, अय्जूगु कारणं जक व सिपाइँलय् भर्ना जूवनी खः। दाखमा पीपिन्सं, वा पीपिन्सं, वा लइपिन्सं, बुँइ ज्या याइपिन्सं, छु उकथं थःत छुं दइ ला, नये दइ ला, नापा दइ ला धकाः ला ज्या याइनिसा, वा पीगु कारणं व हे खः, दाखमा पीगु नं व हे खः। छु दाखमा पीम्हय्सिनं दाख मनइ ला? वा पीम्हय्सिनं उके छु जा मनइ ला? व ला थःम्हं नइ नि। ज्यालल वइत मालनि धइगु खँ थन पावलं बहस याना वनाच्वंगु दु। आः थन धाइ हानं मेगु पति खँ, व्यवस्थाय् नं थथे च्वयातःगु दु, मोशां नं छिमित उदाहरण ब्यूगु दु। व हे छगू खँ जिं हानं छिमित लुमंके बी। व छु ले धाःबलय् चाहिँ दाइँ याइबलय् द्वहंयागु म्हुतुइ पिचा तया बी मते धकाः धयातःगु दु। दाइँ याइ धइगु चाहिँ गोरुं चाहिँ झी थ्व थय्‌क चाःहीक गुलि नं छ्वः जुल, अथे हे तुं मेगु मेगु नं जुइफु, न्हुतु न्हुइकाः उकिसं छ्वः लिकाइ। अले दानं दाय्‌की अथवा उकी हानं झी थय्‌क सिपौ थें जाःगु तयाः चाहिँ थय्‌क मनू द्यःने च्वनाः वइत दाया यंकु यंकुं, अले व चाहिँ छ्वः पिहां वइ अथवा छु छु पिकाये माःगु खः पिकाइ नि। अले वं नइ ला धकाः थन म्हुतुइ छुं तइ नि, थथे महला धाइ नि। व ला तये मज्यू। व छु नइगु खः, वं छगू निगू दु धाःसा, झी केराउ माया जुइमा, केराउ पिकाइबलय् जुइमा, न्ह्यागु कय्‌गू धाइ नि झी, कय्‌गू, व अजू, झी चाना जुइफु, दाल जुइफु, माय् जुइफु, मुसुचा जुइफु, व दक्व दाइँ याकीबलय् वइत म्हुतुइ तइ मखु धाःसा तये मते धयातःगु दु। वइ ज्याया अनुसार वं नये नं माल, न्हिच्छिं ज्या जक यानाः छुं हः तक नं नये मदु धइसा ला गथे यानाः व बहलाइ? ज्या याये फइ मखु नि। अथे धाये थें तुं धइगु खँ उदाहरण जक बियाच्वं। थन दाइँ याइपिन्त गोरुइत तक हे अथे म्हुतुइ तये मज्यू, नके ब्यु धकाः किसानत आज्ञा बियाच्वन धाःसा, पशुइत ला उलि प्रभुं नं माया यानादी, प्रभुं नं उलि वास्ता यानादी धाःसा, प्रभुया सेवा याइपिं मनूतय्‌त, सुसमाचार खँकं जुइपिं मनूतय्‌त, परमेश्वर भिंगु खँकं जुइपिं मनूतय्‌त, येशू ख्रीष्टके मुक्ति दु, अनन्त जीवन दु, पाप क्षमा दु धकाः खँकं जुइपिं मनूतय्‌त छु परमेश्वरं इमित मनकी ला? अथवा झीसं थुइका कायेमाःगु पति खँ छु ले धाःबलय् झीसं इमित बीमाः, सुसमाचार ज्या याइपिन्त सुसमाचारं इमित नके माल। सुसमाचारं नके माल धाःगु छु ले? सुसमाचारं अथे नकी मखु, तर यदि चर्चय् थासं, झी नेपाली मण्डली नं धाइ, मण्डली चर्चं यदि सुं मनूतय्‌त खँ कंके छ्वल धाःसा, सुसमाचार लागि भिंगु खँ कंके छ्वल धाःसा, इमित नये पित्याइ नि सा। न्हिच्छिं ला जुइ फइ मखु, थः हानं परिवार नं दये फु। अय्‌जूगु कारणं इमित नं झीसं चर्चं हे तलबया बन्दोबस्त झीसं यायेमाः। इमित ज्याला बीमाः। इमिगु मस्तय्‌त नके माल, कलाःबाःपिन्त नके माल, परिवारय् सु सु दु, इमित झीसं नके माल धकाः थन झीत धयाच्वंगु दु। अय्‌जूगु कारणं झीसं नं सीके माल कि, ए, थुपिं थथे ला खः धकाः मधासे, तर सुसमाचार ज्या याइपिं मनूतय्‌सं सुसमाचारय् नयेमाः धकाः झीत धयातःगु धाःसा झीपिं नं व अनुसार याये माल। अय्‌जुयाः चर्चया मनूतय्‌सं, चर्चय् च्वंपिं विश्वासीतय्‌सं नं थ्व खँ थुइके माल। झी थःथःगु व्यवसाय धइगु छु, बुँज्या यानाच्वनी, जागिर नयाच्वनी, गुलि पसः तयाः व्यापार यानाच्वनी, गुलिस्यां शिक्षा, नर्स, डाक्टर, छु छु ज्या यानाच्वनी, उकिया थासं झीसं दशवांश भेटी धकाः बीमाः। यदि 10,000 कमाइ यानाच्वंगु दुसा 1,000 बीमाल, 20,000 कमाइ यानाच्वंगु दुसा 2,000 बीमाल, 50,000 कमाइ यानाच्वंगु दुसा 5,000 बीमाल, 1 लाख कमाइ वइ महिना दःसा 10 लाख, 10,000 बीमाल। व सकस्यां नं मिले जुयाः छथाय् मुंकाः चर्चय् थासं अले अझ ज्या याइपिन्त नं लक्ष्य गुलि बीमाःगु ले सा, साधारण पिने ज्या याइबलय् तलब, शिक्षकया गुलि दु, हाकिमया गुलि दु, अजू अजू खँ अनुसारं इमित नं न्हिच्छि ज्या याःगु तलब हिसाबं महिनावार झीसं नं बीमाः, इमि नं परिवार दु, नकेमाः। व हे खँ चाहिँ थन उदाहरण बियाः पावलं थुइकाच्वंगु पति खँ खः। अय्‌जूगुलिं झीपिं प्रभु सेवा याइपिं मनूतय्‌त प्रभुं नं अवश्य नं नकी नं ला, तर प्रभुं नं बियातःपिं मनूतय्‌के नं गु ज्ञान बुद्धि दु, प्रभुं नं ब्यूगु ज्ञान बुद्धिं झीसं मनूतय्‌त नं नकेमाः धकाः थन धयाच्वंगु दु। उकिं बुँ पालिम्हय्‌सिनं व वा लःम्हय्‌सिनं थःत छुं दइ ला धकाः हे ला ज्या याइ नि सा। जिमिसं नं प्रभुयागु वचन पुसा ह्वले थें छिमित न्यंकाच्वनागु दु। वचन न्यंकाच्वनागु, जिमिसं नयेगु अधिकार दु, तर जिमिसं छिमिके छुं नं मकया, छुं नं मकया। तर मेपिन्त चाहिँ, मेपिन्त मन्दिरय् ज्या याइपिं, देगलय् ज्या याइपिं मनूतय्‌सं गथे बलि बीबलय् व थःम्हं कयाः हइ, परिवारत काइ, व हे धाये थें तुं मण्डली ज्या याइपिं मनू भेटी दशवांश खन, उकिया थासं चाहिँ ज्या याइपिन्त थन बीमाः। सुसमाचार ज्या याइपिन्सं सुसमाचारपाखें नयेमाः धकाः थन 14 पदय् झीत धयातःगु। अथे हे भिंगु खँ न्यंकीपिन्सं नं भिंगु खँ हे नयेत्वने यायेमाः धकाः प्रभुं धयादीगु दु। उकिं सुसमाचार न्यंकीपिन्त नं सुसमाचार हे नकेमाः धाःगु अर्थ मण्डली, चर्चं इमित नं ग्वाहालि यायेमाः, सहायता यायेमाः धइगु खँ झीत धयातःगु। उकिं झी मण्डली परिवारं नं थुइके माल, सीके माल, प्रभुया ज्या याइपिं मनूतय्त, सुसमाचार कं वनीपिं मनूतय्त, आः झी पास्टर, प्रचारक, प्रचारिका, सुसु धाइ, इमित नं झीसं चर्चं इमिगु खानपिनया व्यवस्था, नयेत्वनेया व्यवस्था झीसं यायेमाः नि धकाः पावलं थन थुइके बियाच्वंगु दु। उकिं छिकपिं नं ज्या यानाच्वनीपिं खः धइगु जूसा छिकपिन्त नं मण्डली परिवारं बीमाः। अथे हे तुं यदि सुं ज्या यानाच्वंपिं दु धइगु खः धइगु जूसा नं झीसं सहायता यायेमाः, ग्वाहालि यायेमाः। यदि झीपिं ज्या यानाच्वनीपिं खः धइगु जूसा नं मण्डली परिवारं झीत नकेमाः धइगु खँ थन पावलं बांलाक थुइके बियाच्वंगु दु। व अधिकारया खँ खः नि धकाः धयाच्वंगु दु। प्रभुं हे गुपति ब्यूपति व्यवस्था नं खः, मोशां ब्यूपति व्यवस्था नं खः धकाः थन पावलं थुइकाच्वंगु दु। हस्, छिकपिन्त नं मेपिन्त बीगु आशिष ला थःम्हं कायेगु व छगू मन प्रभुं हे बियादीमा। अले प्रभुया आशिष छिकपिन्त दयेमा। यदि सुसमाचार न्यंकं झायाच्वनागु दु धइगु खः धाःसा प्रभुं छितः यक्व यक्व आशिष बी, नयेत्वनेगु बन्दोबस्त नं प्रभुं यानादी। हस्, यक्व यक्व धन्यवाद, ज्वजलपा, जय मसीह, नमस्कार दु। थौंयागु वचनपाखें उत्साह बियादीगु निंतिं तसकं हनेबहःम्ह पास्टर डाक्टर मंगलमान महर्जन गुरुबायात यक्व यक्व सुभाय् दु। थौंयागु वचन न्यनाः छिकपिन्त पक्का हे उत्साह दत धइगु जिमिसं मनं तुनाच्वना। नेपाल भाषां नेवाः इसाई साहित्य केन्द्रया ग्वसालय् न्ह्यज्याकूगु थ्व छगू न्हूगु आशा ज्याझ्वः हप्ताया निन्हु बुधबार व बिहिबार सुथय् 7:30 बजेनिसें 8 बजे तक न्यनादीत सकल न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त इनाप यानाच्वना। थ्व ज्याझ्वःयात अझ बांलाकेगु निंतिं छिकपिनिगु छुं सल्लाह, सुझाव दःसा जिमित बियादीगु निंतिं इनाप यानाच्वना। थ्व ज्याझ्वःया निंतिं प्रार्थना यानादिसँ। अले थ्व ज्याझ्वःयात अझ बांलाकेगु निंतिं छुं भेटी बियाः ग्वाहालि यायेगु लागि सकलें भाजु मय्‌जुपिन्त इनाप यानाच्वना। छिकपिनिगु निंतिं नेवाः बाइबलया सफूत माःसा, अले नेपाल भाषाया न्हूगु नेमया बाइबल व न्हूगु नेमया अडियो बाइबल माःसा जिमित स्वापू तयादिसँ। जिमित स्वापू तयेगु थाय् नेवाः इसाई साहित्य केन्द्र, यल। जिमित स्वापू तयेगु निंतिं फोन ल्याः 5536225। हाकनं छकः फोन ल्याः 5536225। अले मोबाइल नम्बर 9841224240। हाकनं छकः मोबाइल नम्बर 9841224240। जिमिगु इमेल आइडी nclcnewar@gmail.com। हाकनं छकः इमेल आइडी nclcnewar@gmail.com। परमेश्वरं छिकपिं सकसितं आशिष बियादीमा। सुभाय्।